बस तो हम लोग के प्यार मोहब्बत बा हमारा ऊपर, हम बस खुश बनी यही चीज़ से। और हम चाहत नहीं कि बढ़िया बढ़िया चीज़ तो हम लोग को सुनल हो, बढ़िया बढ़िया चीज़ देखल हो मार्केट में। अब वहीं होली के सब लोग गाना आवे लगल और हमनियों के होली के एक से बढ़ के काम कैले बनी जा, बहुत अच्छा अच्छा काम कैले बनी जा। थोड़ा अश्लील के भी एक में होली हम अश्लील भी गाना भी बा करी में, माने वो अश्लील गाना नहीं खे गाड़ी बा केहू के ऊपर, तो ओकरा के माइनस करे के बस सबके देखे के बाटे, जरा अगर खराबो लगी ओकर बढ़ियो लगी ओकरा बतावे के बा। धर्मेंद्र पासवान रौरा सबसे बार बार विनती करता नहीं कि भैया हो जाई तूफान राज ऑफिशियल पर आ कलजुग के बेटा एगो गाना आइल बाटे, कलजुग के बेटा के रौरा सब अपन प्यार दुलार दी। बहुत अच्छा गाना बाटे, रौरा सब अपन दिल दिमाग लगौले रही, बहुत अच्छा गाना बाटे और सब वो गाना के जरूर सुनी, खूब प्यार दुलार दी, खूब ओकरा के शेयर करी, खूब आगे बढ़ाई। और हम ज़्यादा समय ना रह सबके लिए, वैसे कि हमरो तनी तबीयत खराब हो गई बा, हमहूँ दवाई वही के फेरा में बानी, कुछ ठंडा लाग गई बा, गला कुछ प्रॉब्लम में आ गई बा। तो हम चाहम कि तूफान के जे भी चाहे वाला बाटे भाई